महांगाई जे सतायल अवाम लाइ बुरी ख़बर साम्हूं आई आहे, छो त खीर 300 रुपया फ़ी लीटर थियण जो ख़दशो पैदा थी वियो आहे। डेयरी फार्म्स खीर जे अघ में वाध जो मुतालबो कंदे 11 अक्टूबर खां क़ीमत 300 रुपया फ़ी लीटर करण जी धमकी ॾेई छॾी आहे। कमिश्नर हाउस कराची में खीर जे अघनि बाबति इजलास बिना नतीजे ख़त्म थी वियो। इजलास में डेयरी फार्म्स, होलसेलर्स ऐं रिटेलर्स हुकूमत खां फौरी तौर खीर जा नवां अघ मुक़रर करण जो नोटिफिकेशन जारी करण जो मुतालबो कयो। डेयरी फार्म्स मूजिबि ताज़ी बोर्ड डेयरी सेक्टर खे वॾो नुक़सान पहुचायो आहे, जंहिं सबबि खीर जी पैदावारी लाॻत में 30% घटिताई थी चुकी आहे ऐं हू रोज़ वॾो नुक़सान बर्दाश्त करे रहिया आहिनि। एसोसिएशन ख़बरदार कयो त जेकॾहिं हुकूमत मुतालबा न मञिया त वज़ीर आला हाउस अॻियां एहतिजाज कयो वेंदो ऐं खीर जो अघु 300 रुपया फ़ी लीटर करे छॾींदासीं। असां हिकु भेरो ॿीहर ॿुधाईंदा हलूं त कराची में खीर जा वापारी अघु वधाइण लाइ सरगर्म थी विया आहिनि ऐं उन्हनि धमकी ॾिनी आहे त 11 अक्टूबर खां पोइ खीर 300 रुपया फ़ी लीटर कयो वेंदो ऐं वज़ीर आला हाउस साम्हूं एहतिजाजी मुज़ाहिरो पिणु कयो वेंदो।